আমার ছেলের জন্মদিনে ওর পাপা ওদের একটা গিটার কিনে দিয়েছিল। তারপরে গিটারটা খুলে বাপটা দুজনে বসে পড়লো বাজাতে। बाहों में है अब ये जिंदगी, ये सांसों में बाहों में रोशनी, सूरज की बाहों में अब है ये जिंदगी, दिल में है सांसों में बातों में रोशनी। चला हंसदा फिरे, चला रोदा फिरे, चला गली गली रुलदा फिरे, चले तू सबदा चले तेरे जलाए। इन्फिनिटी कैसल वाला वाइब दे रहा है एकदम, इधर टेलीपोर्ट लाओ दे लग रहा है ना, करो अब कैमरा के हाथ में हमारे सब टेलीपोर्ट चलो 3 2 जैसे टर्न कर। हैप्पी बर्थडे टू यू, हैप्पी बर्थडे टू यू, हैप्पी बर्थडे डियर सावा, हैप्पी बर्थडे टू यू, मे गॉड ब्लेस यू, मे गॉड ब्लेस यू, केक और होगा, केक और सबके गुड़ा की I am rich, I am richer। दिखा ना ऐसे मस्ती क्यों कर रहे इतना, इतना ऊपर चला रहे, दिख नहीं रहे कैमरे। बॉम्बे बोल बोल वाह मस्त है बॉम्बे। गिफ्ट भी देख ले, गिफ्ट सीन बैग में क्या क्या सुनना, बाजा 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 ये रखना है बाजा बाजा, डांस कर डांस कर डांस कर। अरे चला हंसदा फिरे, चला रोदा फिरे, चला गली। ओए बाबू तू ही गिटार পুরো এত মাথাকে নুই রেখেছো কেন? এটা আমার কে? এটা আমার মিঠু দিদি। দেখো আমার ননদকে দেখো কতখানি দেখছিলে বসেছে একটা, এত খাই দেখছো। আমি তো দেখানোর জন্য বসেছি, বাকিটা ঝর্ণা খাবে। ঝর্ণার বডি দেখে বলে দিবে ঝর্ণা কতটা খায়। কি এটা? गिटार। ওহো পাপা গিটার দিয়েছে, আমি তোকে কিছু দেবো না। দেখি এমনি দেখি, হয়ে গেছে হয়ে গেছে। করেছি না করেছি বলছে। বাহ বাহ বাহ, এই ইয়ামা আরে ম্যাট খুলো খুলো, এইদিকে ঘুর না। वाओ क्या मस्त है, चल गाना सुना। इधर सामने आना। वो पिन चाहिए मुझे। पिन नहीं दिया, ये बाजा। आज बैठा ना है পরে বাজাবি আবার, লে খানা খেয়ে একটু। তোর পাপাও বাজাবে নাকি গো? ঘোরা ঘোরা এমনি ঘোরাও তো, গিটারটা ঠিক করে ধরাও। এটা পায়ে আটকা দেगी এইটা দুই পায়ে, लेकिन क्या চেয়ারেও ডিপেন্ড করে। তোর থেকে তো তোর পাপা ভালো বাজাচ্ছে। তোর পাপা তো ভালো বাজাচ্ছে লাগছে আমাকে। হ্যাঁ
দাঁড়া না, খিলাবো তো, পায়েস খিলাবো তো। खिलाओ। সমুদ্র